ऑल में ओडे गदुरु में तब कदम ओडे ऑल में ओडे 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 लतार ऑल में ए बा सामो का बाय बडाया बा ले देखा गो आइ मसे ओ आ चेल काम गाना का ऑल में चेल काम चेर का बा ऑल हद में लगन माबा एनांग ओका लका ऑल हद में मामला हैं दखार के जमे हैं ऑल हद में लगन अरो फिर ऑल हद में मैं दा चिका खान तमा या mau dukuk kana मैं दा बस ऑल हद में और बाबू सुन ऑल में बेस चरक चरक चाहत के हुर कला मला गुल गुल ऑल में ऑल में ad इन दो चांपे इकना सिलोर दाम पे दा खानते चेक ना बर्मा हाँ चेक Masara. Garam.